छत पे सुता के भतार सखी रे अलबत किया है, अलबत किया है। छत पर सुता के भतार अलबत किया है कि जबरदस्ती पेला है ना भौजी। ना भौजी तू हमरा के ई बताओ कि उ छतों पे काहे पेले, भीतर घरवा में के पलंगवा टूट गइल रहे का? तो का हाल है भाई लोग, आई होप कि बहुत बढ़िया होगा लोग। तो भाई लोग फिर से आगे बनी एगो छोट वीडियो लेके, तो वीडियो शुरू से लास्ट ले देखिए लोग, काहे कि वीडियो में बहुत मजा आवे लगा। तो भाई लोग वीडियो स्टार्ट कर तो पहले हेडफोन जरूर लगा लियो। किया है छत पे सुता के भतार सखी रे अलबत किया है, छत पर सुता के भतार अलबत किया है कि जबरदस्ती पेला है ना भौजी। तू हमरा के ई बताओ कि उ छतों पे काहे पेले, भीतर घरवा में के पलंगवा टूट गइल रहे का कि तोहरा के छत पे पेले? एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। कब हमारे सूट के कब हमारे उठ के हमरो फुला देला दम, कबो मारे सुता के कबो मारे उठा के। अरे तोरी बहन चलो भौजी कहीं मैन फोर्स ना खा ले रहे, हमरा तो बुझा तो मैन फोर्स खा ले रहे, तबे तोहरा के पेलत रहा तो तोहार दम फूल जात रहे के हमरो फुला देला दम। हे भौजी तू एगो गोलिया में से खा ले रह तू तो तोहार दम नानू फूली। सदा दहिया के हमारा गप किया है, देह के गत काहे ना बिगड़ू, जब सुता के मारेला उठा के मारेला तो देह के गत तो बिगड़बे न करी। आ देह के गत का बिगड़ी, तहार सामानों के गत बिगड़ जाई। कुछ भी पूरा छुछुनरा सखी, छुछुनरा सखी। काहे भौजी का कइले बा तोहरा के, जे ओकरा के छुछुंदरा कहत रू, का कइले बा तोहरा के? पटे सुता के पलंग पर खियावे लागल खुरमा सखी, खुरमा सखी। अच्छा भौजी तो तोहरा के पलंग पर पटे सुता के खुरमा खियावेला, तब तो तोहरा खुश होके के चाही नू कि खाली खुरमे खियावेला। आ कहीं ला खियावेला तब तू का कहतू? तब तो तू इहे नू कहतू कि पलंग पर सुता के देवर खूब पेलता सखी। वाह भौजी चढ़ा समझाओ इसे, समझा। ससुरा में भइल बा धोखा, भतार के ना उठाता। अरे साला अब इहो सब बात बा का? तो ए भौजी तोहार भतार के तोहार ससुरा में उठत ना रहे तब तो तोहार पेलाई ना होगत हुई। तो ए भौजी तोहरा एगो काम करे के चाहत रहे, जब तोहरा भतार के ना उठत रहे नू तो देवर से पेलवा ले तू। के देखता पेलवाई तू देवर से, नाम भतार के होई। आ ई सब बात पब्लिक में ना नू कहल जाला, ना तो कही लोग कि एकर भतारा साला छक्का ह। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो। अच्छा भौजी तो तोहार भतार सुता के चौकी पर लेला काहे भौजी? तोहरा नैहर से पलंग ना मिलल रहे कि चौकी में सुता के पेलता? तो कैसे तोहार बात मानी? उ तो पेले खातिर रहे बेचैन, आ ओमे ना पेली तो तोहरा मुंह में पेली, आ जब मुंह में पेले लगी तब तो कहतू कि मुंह में पेल देता। तोहरा तो खुश होके चाहिए भौजी कि तोहार भतार अलबेला मिलल बा, पलंग ना देला के बाद भी तोहरा के चौकी में पेलता। ना तो दोसर भतार रहित नू तो कहित कि पलंग नइखे मिलल तो तोहरा के ना पेले। कम करो, भगवान से डरो भोसड़ी वालों, भगवान से डरो। मलबो भी जरूरी बा, मेहररू भी जरूरी बा। अच्छा साले तो मलबो भी जरूरी बा आ मेहररुओ भी जरूरी बा। तो ए साले तोहरा ई पता नहीं खे कि मलबा आ मौगी दोनों एक हो जाइसन तो तोहरा कितना पेलियसन कि तोहरा के पेल पेल के मुआ दियसन। सरऊ मलबो भी जरूरी बा आ मेहररुओ भी जरूरी बा। जा तोहार बहिन चलो। तो भाई लोग आज के वीडियो इहे समाप्त भइल। तो भाई लोग अगर चैनल पे नया बाड़ो तो सब्सक्राइब भी कर लो लोग यार। अगर वीडियो अच्छा लगा तो लाइक भी मार दियो लोग। तो भाई लोग हमने मिले फिर एक छोट वीडियो में, नेक्स्ट वीडियो में। तब तक ला बाय।